कौन शुभुची ना नहीं? हाँ हाँ शुभुची शुभुची। हाथी परी एते बड़ जोड़े कान पाइची शुभिबनी केमिति? बधिरानु हाई बीरा बोइला कही बरा शुणिथिली पथरे पथरा बड़ा बाली पड़ी तु चरण आशंका बुझेनु नौका नाई काहेले बुड़ीब बेड़ा धृतिए मुकोसे कुटुंब धृतिए मुकोसे कुटुंब बसाई न देवी नावे न धोई पाद। कौन है लधी बड़ भाई रहीगल कहीं? मोर केतटा कथा अछि मो कथा जदि मानिबू ताहाले मु नई पारी करिबी नहेले नाही। हौ तेबे कह कथा कौन कि बाटरे तारका असुरुणी को मारिदेलु गोटे पत्थर रे तो पाद बाजिगला जे पुणी सुंदरी नारी हे गला। जदि तो पाद बाजी करी मो नाटा नारी हे जीवो ताहले तो मो बेउसा बुड़ीला। नाई बाप धन से कथा नाई तो पाद आग धोईबी से पानी को पीबी जदि मोर किछि न हेला तेबे जाई नाबरे बसेइबी। धन ए कथारे जदि राजी ताहले बस नहेले एठु खस। हौ धीबर भाई तम कथा रहिला। आलो सुना बोलो आलो धमटी आलो आलो जल्दी आ बाजी राजी हे गला। आलो पानी आणे पटा आणे अरे कुआरे गलु आलो सुबुची ना नाही आलो आसे। जानचु ना समेते कहउचंती छोटिया पिलाटे ए हातरे तू तू तारका को मारी देलु। धन्य रे राम तू तू धन्य। ब्रह्मारे धोत जे पद धोइछि से देवी सादा न पाई चरण पत्थरटा नारी ही गला। धन्य रे बाजी तू तू धन्य धन्य रे बाजी तू तू धन्य। बढ़ाई देले पायर भावग्राही रघुबीरा पायर
କ୍ଷାଳିତ କରି ଭସନେ ପୋଛି ବ୍ରହ୍ମାରେ ଭକ୍ତି ପଦ ମୋହିଛି ଶ୍ରୀ ଦେବୀ ସାଦା ନ ପାଇ ଚରଣାମୃତ ପାନ ହୋଇଛି ବିଜ୍ଞାନୀ କୈବର୍ତ୍ୟ ଧୋଇଲା ବିଜ୍ଞାନୀ କୈବର୍ତ୍ୟ ଧୋଇଲା ବିଶ୍ୱେ ପତିତ ପାବନ ନାମ ରହିଲା ବିଜ୍ଞାନୀ କୈବର୍ତ୍ୟ ଧୋଇଲା ବିଶ୍ୱେ ପତିତ ପାବନ ନାମ ରହିଲା। ଧୀବର ଭାଇ, ତୁମର ମନର ଇଚ୍ଛା ପୂରଣ ହେଲା ତ? ହଁ, ପୂରଣ ହେଲା। ତେବେ କୁହ, କେତେ ପାଉଣା ଦେବି? ପାଉଣା? ପାଉଣା କ'ଣ? ତୁ ତ ଯୋଉ ଜାତି, ମୁଁ ବି ସେଇ ଜାତି। ଜାତି ଭାଇଠୁ କିଏ କ'ଣ ପାଉଣା ନିଏ? କ'ଣ ହେଲା? ଆମେ କ୍ଷତ୍ରିୟ, ତମେ ଧୀବର, ତେବେ ଜାତି ଭାଇ ଆମେ ହେଲେ କେମିତି? ରୁହ ଲକ୍ଷ୍ମଣ, ତାକୁ କହିବାକୁ ଦିଅ। କଥାଟା ସେଇଆ ନୁହଁ ରାମ। ମୁଁ ସିନା ଏ ଅଞ୍ଚଳର ଲୋକଙ୍କୁ ପାରି କରୁଛି, ତୁ ପରା ସଂସାର ଯାକର ଲୋକଙ୍କୁ ପାରି କରୁଛୁ। ହେ, ଜାଣିଛୁ ନା, ସତରେ ଯଦି ତୋ ରାମ ଠାକୁର ହେଇଥିବୁ, ଏ ଅଥମ ମଲା ବେଳେ ତୋ ପାଦ ତଳେ ଟିକେ ଆଶେରା ଦବୁ ରେ ରାମ, ଆଶେରା ଦବୁ। ତଥାସ୍ତୁ। ସୁନା ଫୁଲ, ଆଲୋ ମୋ ଭଙ୍ଗା ନାବ କୁଆଡେ ଗଲା? ଇଏ କ'ଣ ସୁନାର ନାବ? ଧନ୍ୟ ତମେ ଶ୍ରୀରାମ, ଧନ୍ୟ ତୁମ ଲୀଳା, ଧନ୍ୟ ତୁମ ଲୀଳା, ଧନ୍ୟ ତୁମ ଲୀଳା।